रिस्टो मां सजाद हुसैन मला ऐं असां क्लास मैट्रिक फिज़िक्स चैप्टर ट्वैंटी जे अंदरि डिस्कस कयूं था न्यूक्लियर ट्रांसम्यूटेशन छाखे चइबो आहे न्यूक्लियर ट्रांसमिशन ट्रांसमिशन या न्यूक्लियर ट्रांसम्यूटेशन लफ़्ज़ ज़माना हूंदी आहे त हिकिड़े क़िस्म जो न्यूक्लिया ॿिए क़िस्म जे न्यूक्लिया में या हिकिड़े क़िस्म जो एलिमेंट ॿिए क़िस्म जे एलिमेंट में या केमिकल एलिमेंट में कंवर्जन थी वञे त अहिड़े क़िस्म जे उन केमिकल एलिमेंट जे अंदरि ईंदड़ कनवर्जन खे या थींदड़ कनवर्जन खे असां न्यूक्लियर ट्रांसम्यूटेशन इन केमिकल रिएक्शन जे अंदरु इहो एक्चुअली इहो इन करे त आइटम अहिड़ा हूंदा आहिनि अनस्टेबल हूंदा आहिनि स्टेबल थियणु चाहींदा आहिनि त उन केमिकल रिएक्शन थींदो आहे इनविज़िबल हूंदो आहे रेडियो एक्टिविटी असां डिस्कस कयोसीं उहो आइटम तेसिताईं स्टेबल न थी सघंदो जेसिताईं उनजो वज़न जेको आहे उहो कंट्रोल जे अंडर न अची वञे उनखे उहो वेट घटाइण जी कोशिशि जे वो कोशिश तो अंदर कुछ इनविजिबल रेडिएशन्स खारिज कौन रहे तो वो कुछ टाइम का बाद में स्टेबल थी वे सिर्फ इन स्ट्रगल के अंदर वह एलिमेंट जिन एक फार्म काम में कन्वर्ट थी कन्वर्टी एड़े किस्म जो ना कन्वर्जन के न्यूक्लियर ट्रांसम्यूटेशन ट्रांसमिटेशन चो अकॉर्डिंग टू द बुक वी आर एक्सप्लेन दिस टॉपिक द रेडियो एक्टिव एलिमेंट इज अनस्टेबल जेको रेडियोएक्टिव एलिमेंट हूंदा आहिनि उहे अनस्टेबल हूंदा आहिनि तकरीबनि जो जेको एटमिक नंबर आहे उहो एटी प्लस हूंदो आहे एंड कंटिन्यू इमिड द रेडिएशन्स ख़ासि तौर ते उन मां कंटिन्यूअसली रेडिएशन्स निकिरंदा रहंदा आहिनि यानी अल्फा जेके पॉज़िटिवली चार्ज पार्टिकल्स हूंदा आहिनि बीटा जेके नैगेटिवली चार्ज पार्टिकल्स हूंदा आहिनि ऐंड गामा जेके न्यूट्रल पाटिकल्स हूंदा आहिनि एंड द एटम बिकम्स स्टेबल ऐं उहो कोशिशि कंदो आहे त जीअं उहे रेडिएशन्स कढी करे पंहिंजो जेको वेट आहे उनखे बरक़रारु रखी सघे स्टेबल थी वे द कन्वर्जन ऑफ स्मॉलर न्यूक्लिया टू तो द लार्जर न्यूक्लिया जैसे जो नंढड़ो न्यूक्लियस वे न्यूक्लियस में कन्वर्ट थी की बाय यूजिंग न्यूक्लियर फिशन फ्यूजन रिएक्शन आर द लार्जर न्यूक्लिया टू तो द स्मॉलर न्यूक्लिया या एक वे न्यूक्लियस में नंढड़ा न्यूक्लियस जैसे न्यूक्लियर फिशन चब इन वचे सम एनर्जी रिक्वायर्स आर रिलेजेस कुछ रिएक्शंस में एनर्जी खपंदी है कुछ एनर्जी ज रिएक्शन्स जो मां باہر निकिरंदी आहे इमिट थींदी आहे इज़ ॻाल्हि न्यूक्लियर ट्रांसम्यूटेशन अहिड़े क़िस्म जे ईंदड़ हुन तब्दीलीअ खे न्यूक्लियर ट्रांसम्यूटेशन चइबो आहे हाणे पढ़ंदासीं त न्यूक्लियर फिशन छाखे चइबो आहे ऐं न्यूक्लियर फ्यूजन छाखे चइबो आहे न्यूक्लियर फिशन रिएक्शन जेको आहे या फ्यूजन उहो कहिड़ी कहिड़ी जाइ ते थींदा थी आहिनि फिशन लफ़्ज़ जी माना हूंदी आहे स्प्लिट थियणु टुटणु काई शइ टुटी वञे फाटी वञे हीअ जेको लफ़्ज़ लिखियलु आहे फिशन इन लफ़्ज़ जी माना हूंदी आहे टू स्प्लिट हाणे स्प्लिट लफ़्ज़ माना हूंदी आहे टुटी पवे काई शइ फाटी पवे न्यूक्लियर फिशन माना न्यूक्लियस ब्लास्ट थींदो आहे न्यूक्लियस टुटंदो आहे वेन अ सिंगल न्यूक्लियस जंहिंखे पेरेंट न्यूक्लियस चइबो आहे जेको पहिरियां मौजूदु हूंदो आहे असां वटि स्प्लिट इंटू द स्मॉलर न्यूक्लिया नंढड़नि नंढड़नि न्यूक्लियस में टुटी वञे उन्हनि नंढड़नि न्यूक्लियस खे चइबो आहे डाटर न्यूक्लिया उन खां बाद में इन प्रोसेस खे चइबो आहे न्यूक्लियर फिशन ऐं अहिड़े क़िस्म जो जेको रिएक्शन आहे तक़रीबन स्टार्स ते थींदो आहे न्यूक्लियर फिशन वारो कमु जेको आहे उहो स्टार्स ते थींदो आहे ऐं सिज में बि थींदो आहे फिशन ऐं फ्यूजन ॿ ई सिज ते थींदा आहिनि कुझु गैसियूं जेके आहिनि उहे ब्लास्ट थींदियूं आहिनि ऐं कुझु गैसियूं जेके आहिनि नयूं ठहंदियूं आहिनि त ठहणु महिल न्यूक्लियर फ्यूजन थींदो आहे ऐं जंहिं महिल उहे गैसिस जेके आहिनि उहे बस थींदियूं आहिनि या सड़ंदियूं आहिनि त पोइ उन में न्यूक्लियर फिशन थींदो आहे फिशन में छा थींदो आहे त हिकिड़ो जेको न्यूक्लियस आहे असां पेरेंट न्यूक्लियस चऊं था न्यूक्लियस इहो ब्लास्ट थी करे इन मां ॿ नंढिड़ा न्यूक्लियस ठहंदा आहिनि जिन नंढिड़नि न्यूक्लियसिस खे असां छा चवंदासीं इहे डाटर न्यूक्लिया आहिनि डाटर न्यूक्लिया डाटर छाजे करे चऊं था असां हिनखे इन करे त इहे अञा फर्दर जेके आहिनि चैन रिएक्शन में कंटिन्यू रहंदा आहिनि इन मां अञा फर्दर जेके आहिनि स्प्लिट थींदा इहे तंहिंजे करे असां इन डाटर न्यूक्लिया चऊं था ऐं इन में तमामु घणी एनर्जी जेका आहे उहा रिलीज़ थींदी आहे उन खां बाद में चवंदा त न्यूक्लियर फ्यून छाखे चइबो आहे फ्यूजन लफ़्ज़ फ्यूज़ मां वरितल आहे फ्यूज़ माना कंबाइन थी वञनि मिली वञणु न्यूक्लियर फ्यूजन माना जंहिंमें नंढिड़ा नंढिड़ा न्यूक्लियस पाण में कंबाइन थी करे वॾा वॾा न्यूक्लियस ठहनि जिन मां तमामु घणी एनर्जी असांखे मिली सघे अहिड़े क़िस्म जे उन रिएक्शन खे न्यूक्लियर फ्यूजन चइबो आहे वैन स्मॉलर न्यूक्लिया कंबाइन टूगेदर एंड अ लार्ज न्यूक्लियस इज़ काल्ड न्यूक्लियर फ्यूजन उनखे न्यूक्लियर फ्यूजन चइबो आहे जीअं मिसाल तौरु सिज ते हिकिड़ो हाइड्रोजन जो आइटम ॿिए हाइड्रोजन जे आइटम सां मिली करे हीलियम जेको एलिमेंट तयारु थी वेंदो आहे याने हाइड्रोजन जा नंढा न्यूक्लिया पाण में कंबाइन थी करे हीलियम ठाहींदा आहिनि ऐं उन्हनि घणी एनर्जी जेका आहे रिलीज़ थींदी आहे रिमूव थींदी आहे जेका असांजे तपश वारी सूरत में हेठि ईंदी आहे फ्यूजन लफ़्ज़नि माना छा हूंदी आहे डाटर न्यूक्लियन नंढिड़ा पाण में स्मालर न्यूक्लिया पाण में कंबाइन थी वञनि हीअ बि स्माल न्यूक्लियस आहे हीअ बि स्माल न्यूक्लियस आहे जॾहिं पाण में कंबाइन थी वियो आहे त हिकिड़ो लार्ज न्यूक्लियस तयारु थी वियो आहे अहिड़े क़िस्म जी उन कॉम्बिनेशन खे न्यूक्लियर फ्यूजन इस्तेमालु कबो आहे न्यूक्लियर फ्यूजन जेको आहे उहो तमामु घणो ख़तरनाकु हूंदो आहे एज़ कंपेयर टू द न्यूक्लियर फिशन जे छाजेकाणि त फ्यूजन में तमामु घणी एनर्जी रिलीज़ थींदी आहे एस कंपेयर टू फिशन जे न्यूक्लियर फ्यूजन वारो केमिकल रिएक्शन जेको आहे उहो हाइड्रोजन बम्ब जे अंदरि थींदो आहे छाजेकाणि त हाइड्रोजन बम्ब जेको आहे उहो तमामु घणो पावरफुल इन करे आहे त हुन में टर्मिनसल अमाउंट ऑफ एनर्जी रिलीज़ थींदी आहे वैन इट बिकम एक्सप्लोस जॾहिं उहो फाटंदो आहे न हुन में तमामु घणी एनर्जी रिलीज़ थींदी आहे एस कंपेयर टू द न्यूक्लियर बॉम्ब अल्फा डिके छा खे चइबो आहे अल्फा डिके अल्फा डीके लफ़ माना हूंदी आहे अहिड़ो केमिकल रिएक्शन जंहिंमें थी। अल्फा पार्टिकल्स रिलीज़ थियनि एटामिक नंबर अहिड़े क़िस्म जो केमिकल रिएक्शन जंहिंमें एटामिक नंबर कंहिं बि पेरेंट न्यूक्लियस जो घटिजी वञे ॿ दफ़ा ऐं एटामिक मास जेको आहे उहो चारि दफ़ा घटिजी वञे कंहिं बि केमिकल रिएक्शन जे अंदरि जंहिंमें नंबर ॿ दफ़ा घटिजी वञे एटामिक मास चारि दफ़ा घटिजी वञे उन केमिकल रिएक्शन खे अल्फा डिके चइबो आहे ॾिसो रेडियम हिकिड़ो एलिमेंट आहे ॿ सौ छवीह मास आहे अठियासी नंबर जॾहिं हिन मां दफ़ा एटामिक मास रिलीज़ कंदासीं घटाईंदासीं त पोइ ॿ सौ ॿावीह बाक़ी ऐं अठासीअ मां जॾहिं ॿ कटींदासीं बाक़ी छास बचंदा त हे रेन्डियम एलिमेंट इन मां को अल्फा पार्टिकल्स रिलीज़ थींदा उन खां बाद में कुझु एनर्जी बि ख़ारिज थींदी थी आहे थी। त इहो एमसीक्यूज़ आहे त अहिड़ो केमिकल रिएक्शन जंहिंमें एटमिक नंबर ॿ दफ़ा ऐं एटमिक एटम मास चारि दफ़ा डिक्रीज़ थिए हुनखे अल्फा डिके चइॿो बीटा डिके चइबो या नन आबदीज़ या बोथाफदीज़ ऑप्शन इस्तेमालु करे सघिजे थो तव्हां इहो ॾिसंदव त एटमिक नंबर घणा दफ़ा डिक्रीज़ थी रहियो आहे एटमिक मास घणा दफ़ा डिक्रीज़ थी रहियो आहे उन हिसाब सां हुनखे तव्हां नालो ॾींदो अल्फा डिके बीटा डी के छा खे चइबो आहे डी के लफ़्ज़ जी माना हूंदी आहे स्प्लिट थियणु रिमूव थियणु ख़ासि थियणु या फाटण एटमिक नंबर ऑफ पेरेंट न्यूक्लिया इंक्रीज़ड बाए वन अहिड़ो केमिकल रिएक्शन जंहिंमें एटमिक नंबर कंहिं बि पेरेंट न्यूक्लियस जो हिकु हिकु दफ़ो वधी वञे हिकु अंगु हुन में इंक्रीज़ थी वञे ऐं एटमिक मास में काई तब्दीली न अचे उहो सेम रहे अहिड़े क़िस्म जे जॾहिं एटमिक मास में चेंजिंग नथी अचे बल्कि एटमिक नंबर में सिर्फ़ हिकु नम्बर इंक्रीज़ थो थिए इन केमिकल रिएक्शन खे बीटा डी के चइबो आहे सपोज़ के कार्बान जो आइसोटोप आहे हिकिड़ो हूअ जो एटामिक मास ॿारहं हूंदो पर कार्बान जो जेको आइसोटोप आहे उहो हिकिड़ो आहे कार्बान जो फोटीन ऐं सिक्स आइसोटोप जे अंदर ही, जेको आहे इन जे अंदरि रेडियो एक्टिविटी थींदी रहंदी आहे पार्टिकल्स रिलीज़ थींदा रहंदा एटमिक नंबर में सिर्फ़ु हिकु नंबर इनक्रीज़ थियो वधियो बाक़ी मास सेम थो रहे त इहा एटमिक मास नाइट्रोजन जो आहे एटमिक मास ऐं नंबर जेको आहे सेवन थी वियो हिकु पाटिकल मां हिकु आइसोटो मां जॾहिं ॿियो एलिमेंट तयारु थी वञे त अहिड़े क़िस्म जे उन फंक्शन खे न्यूक्लियर ट्रांसम्यूटेशन चइबो आहे एलिमेंट मां ॿियो एलिमेंट ठही वियो छाजे करे ठही इन मां काई न काई शइ थी हूंदी एनर्जी रिलीज़ थी वई आहे इन इलेक्ट्रॉन आहे हुन पार्टिकल जी एनर्जी वारे फॉर्म में रिमूव थी वेंदो दिस इज़ ऑल अबाउट रिलेटेड टू द टॉपिक न्यूक्लियर ट्रांसम्यूटेशन एंड इट्स फंक्शन्स concept of nuclear fission and fusion.